पुसौर विकासखंड के तहत में ग्राम पंचायत आमापाली आश्रित ग्राम मौहापाली के ग्रामीण महिला मन पानी के समस्या लेकर के जनपद पंचायत पुसौर में पहुंचिन हे, जहां उक्त अधिकारी द्वारा आश्वासन दिया गिस हे कि जल्द से जल्द पानी के समस्या से निजात ग्रामवासी ला दिलाए जाही। जहां ग्रामीण महिला मन पानी के समस्या लेकर के आज जनपद पंचायत पहुंचिन हे, जहां बताना उचित और लाजमी हावे कि गांव में अमृत जल मिशन के योजना हर ठप हावे, जहां बोरिंग और बोर पानी देवत नहीं, जेकर समस्या आज गांव में विकराल रूप ल लेवत हे। जहां बरसात के मौसम में आज ग्रामीण महिला मन पानी के तंगी ल झेले बर विवश पड़िन हे, जेला लेकर के आज ग्रामीण महिला मन दर्जनों के संख्या में आज जनपद पंचायत पुसौर के सूचना ल दीन हवे। कर बर आए हैं। तो काकर करा रहा है आज यहाँ जनपद में? सीओ ठीक। हाँ, तो का किहिन साहब मन? बन जाही, अभी बेर चल दे रहा, तहाँ ले जब नहीं आही 2-3 दिन के बाद, तो फिर आ। तो गांव के मुखिया माने सरपंच द्वारा माने रिपेयरिंग उपेयरिंग नहीं किया जाता समस्या? सरपंच आ रही साथ में। हाँ। कहीं से बन जाही। मौहापाली, हमन गांव मौहापाली कन, हमर गांव में पानी के समस्या 15 दिन हो गइस, में कोई बोर वोर नहीं चलत हे। हाँ। और जल जीवन मिशन वाला जो टंकी बनिस हे, ओहू हर अधूरा पड़ के ओकरो कार्य अधूरा परिस हे। ओकरे खातिर हमर गांव भर के महिला और भाई सब मिल के हम सीओ साहब के आए रहेन अभी। और साथ में सरपंच साहब भी रहिन। तो सीओ साहब सरपंच ला समझाइन हे ओकर हिसाब से कि तुरंत ही गांव में पानी ला बहाल करो और समस्या ला दूर करो करके। और सरपंच के कहना है, हमर गांव जोन उप सरपंच हे और मेंबर हे, वो मन ला मैं सौंप दे हों कहत। तो उसने नहीं होय, ओहर काबर कि हमर पंचायत के मेन सरपंच हरे। तो वही चीज ला सीओ साहब भी कहिन। तो अभी सरपंच मैं ओकर संज्ञान लिहों कहत हे, और बनवा के तुरंत कार्य ला और पानी ला चालू करो हाँ कहत हे। ठीक। धन्यवाद।